बढ़त कोरोना के खतरा ले रायगढ़ जिला भी अछूता नइ हे। लोगन अभी भी नियम के पालन करे म भारी कोताही बरतत हे, जेकर ले रायगढ़, सारंगढ़, बरमकेला, सरिया नगर म हाल म ही पॉजिटिव केस आघू आ चुके हे। अइसन म का रायगढ़ कलेक्टर जिला म भी लॉकडाउन कर सकत हे, ये बात के अटकल ह लोगन म रहिस हे। लेकिन अब कलेक्टर, एसपी सहित जिला के जम्मो आला अफसर मन कॉन्फ्रेंसिंग के जरिए ये बात ल कहिन कि फिलहाल लॉकडाउन नइ होवय। रायगढ़ नगर म बुधवार के एक दिन जरूर बंद रखे के बात आघू आए हे। महामारी के पहिली भी रायगढ़ म बुधवार के दुकान बंद रखे के परंपरा चले आवत हे, जेमा प्रशासनिक मुहर अब लग चुके हे। ये संबंध म अधिकतर लोगन के मानना रहिस हे कि ये जरूरी हवय हालात ला काबू म करे खातिर। लेकिन कलेक्टर अउ एसपी ह जोन जानकारी दे हे, तेकर अनुसार रायगढ़ म फिलहाल लॉकडाउन नइ होवय। बुधवार एक दिन ला छोड़ के बाकी दिन जो हे लॉकडाउन नइ होवय, लेकिन मास्क लगाए, सोशल डिस्टेंसिंग अउ नियम के सख्ती ले पालन कराए जाही। जानकारी छुपइया मन के ऊपर एफआईआर भी दर्ज करे जाही। ये सबो ल लेके वीडियो कॉन्फ्रेंसिंग करके एसडीएम अउ एसडीओपी मन ल निर्देशित करे गे हे, जेकर अनुसार सारंगढ़ म एक संक्रमण के खतरा ल देखत हुए नगर ल 22 जुलाई ले कंटेनमेंट जोन घोषित करे के भी बात आघू आए हे। फिलहाल के निर्णय म अब दुकान 10 ले शाम 6 बजे तक ही खुलही। मास्क, सोशल डिस्टेंसिंग के सख्ती ले पालन कराए जाही। एक कति सख्ती तो दूसर कति प्रशासन ह लोगन ल जागरूक करे म शोले के गब्बर सिंह के सहयोग लेवत हे, जेन गब्बर ह हर गली गली अपन प्रभाव ल दिखाए के कोशिश म लगे हे। आखिर कोरोना ले गब्बर के का हे वास्ता, आप मन देखो। वासियों सुनो, आज तुम लोगों के सामने रामगढ़ से गब्बर सिंह आए हैं, मगर कुछ लूटने नहीं, तुमको समझाने आए हैं। सरदार, इन रायगढ़ वासी के लिए क्या संदेशा है सरदार? अरे सांभा! जी सरदार। लॉकडाउन में कितने आदमी को एक जगह पर घूमने का इजाजत है रे? 7 से नीचे सरदार। 7 से नीचे? हाँ, 7 से नीचे। मगर यहाँ तो चारों ओर आदमी ही आदमी नजर आ रहा है। हाँ। सुनो रे गंजवासियों। सुनो। सरकार ने तुमको बहुत समझाया। समझाया। पुलिस आई। आई। वो भी समझाया। वो भी समझाया। फिर भी समझ में नहीं आता। सुनो ठीक से। रे सांभा। जी सरदार। यहाँ इतना लोग काहे आता है रे? सरदार, हमको तो लगता है ये सब बाजार करने के लिए आए हैं। बाजार? हाँ, देखिए बाजार। बाजार करने? हाँ, हाँ। देखिए, इसको भी देखिए। हाँ। बाजार करने? हाँ, देखिए ना। बाजार, बाजार करने। धिक्कार! यही से तो, यही से तो कोरोना फैलेगा। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।